हेलो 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 हेलो, क्या बोला था? अरे आगे बोल बा। हेलो हम संतोष बेतिया से बोलतानी। हेलो हम संतोष बेतिया से बोलतानी। पप्पी के बोलाती हो तनी होल्ड कैले बानी। हेलो हम संतोष बेतिया से बोलतानी। पप्पी के बोलाती हो तनी होल्ड कैले बानी। सुना बतिया से पेट न भरी दिदिया, कबई चढ़ल जवानी में। तोरा पलंग पे न नींद ना आवे, तोरा पलंग पे न नींद ना आवे। लगे अगिया लगा देबू पानी में, हो लगे अगिया लगा देबू पानी में। तोरा पलंग पे न नींद ना आवे, लगे अगिया लगा देबू पानी में, हो लगे अगिया लगा देबू पानी में। आपके द्वारा डायल किया गया नंबर गलत है, कृपया जांच लें। तू नहीं के सखी हमके दिहली नंबर बा। कहली की जान पहचान बा, कहली की जान पहचान बा। रोज रोज भेंट हमार उनका से होला, बगले में उनके मकान बा, बगले में उनके मकान बा। इस रूट की सारी लाइनें व्यस्त है, कृपया SMS करें। चार्ज सिर्फ 75 पैसे। काहे रउआ हमरा के तंग करतानी। अरे काहे रउआ हमरा के तंग करतानी। पप्पी के बोलाती हो तनी होल्ड कैले बानी। पप्पी के बोलाती हो तनी होल्ड कैले बानी। खाना दरवे खानी पे जवानी है जीजा जी। खाना दरवे खानी पे जवानी है जीजा जी। गवनवा जल्दी करा लाना, गवनवा जल्दी करा लाना। बढ़ल दिदिया के परेशानी, गवनवा जल्दी करा लाना। बढ़ल दिदिया के परेशानी, गवनवा जल्दी करा लाना। देखिए, हमारा कॉल सेंटर आपके ऊपर केस कर सकता है। सॉरी। कहिए से बात नहीं होत बाटे उनका से दिल के बढ़त धड़कन बा। दिल के बढ़त धड़कन बा। बात करे खातिर मन बड़ा खजुआत बाटे, कतही लगत नहीं मन बा, कतही लगत नहीं मन बा। बात मानी रउआ हम हाथ जोड़तानी। अरे बात मानी रउआ हम हाथ जोड़तानी। पप्पी के बोलाती हो तनी होल्ड कैले बानी। पप्पी के बोलाती हो तनी होल्ड कैले बानी। हेलो हम संतोष बेतिया से बोलतानी। पप्पी के बोलाती हो तनी होल्ड कैले बानी। पप्पी के बोलाती हो तनी होल्ड कैले बानी। आपके कॉल को डिस्कनेक्ट किया जाता है, या दोबारा डायल करें। कॉल करने